ए जी रोटी खाएम की चावल? हम चावल खाएम। मम्मी जी रहुआ? हमरा खातिर रोटिए ले आओ, हम रोटिए खाए। ठीक बा। आ दीदी रहुआ? हम ना खाएम। काहे ना खइबे? सवेरे से हमार पेट गुड़गुड़ाता। पेट गुड़गुड़ाई ना, अकट बकट तो खाए के बा। पिज्जा, बर्गर, चाउमीन, कहे नहीं बार बार कि सादा खाना घर के खा। जा नींबू पानी पी लो। चावल लिया के दाओ। हाँ लिया तनी। ई का हो? ई का बनैले बड़ू हो? भात कांचही बा, सिझलहू नहीं खे। मम्मी जी हम तो 2 गो सीटी मरवनी है, पता नहीं कांचे कैसे रह गइल बा। मतलब हमरा इतना कस के भूख लागल बा आ तार भाते नहीं के सीजल। काचे चावल बा और भाई के काचा चावल खियाएम, पेट खराब करे मुकर। इहे घर के जिम्मेवारी संभालो तनी। एगो खाना नहीं खे बना ठीक से। अच्छा तू चुप रह, हो जात रहेला। जा कनिया इनको खातिर रोटी आन द। बाप रे बाप, का भइल मम्मी जी? ई कैसन बना देले बारू? खाली नमक के मारे जहर कइले बारू। तेरा हो का गइल बा हो? भात सीजते नहीं खे, सब्जी में एकदम डकरा कर देता रू, नमक डाल के जहर कर देता रू सब्जी। हम तो अच्छा से ही बनैनी है सब कुछ, पता नहीं कैसे खराब हो गए। और दा घर के जिम्मेवारी इनका तो सारा ध्यान तिजोरी के चाबी पर बा, त खाना कहाँ से बढ़िया बनी? मतलब सुबेरे सुबेरे ढंग के खानो नसीब नहीं खे। हटाओ ना खाए। हे ले जा खाना हटाओ, हमू ना खाए। एगो ढंग से खाना नहीं खे बनत। ए हो, हाँ आ गई नी। कहाँ बारू? सुना ना। आ गई नी। का हो? बेल्ट कहाँ रखल बा? हमन मिलते नहीं के, तनी खोज दा ना। एगो तो शर्ट आयरन करता नहीं अभी, रहुआ बेल्ट नहीं खे मिलत। एगो चीज अपना से रहुआ ना मिलेला। ना मैं के लोगन खोज दा। ठीक बा हटी। अच्छा जिम्मेदार पतो आयरन करतरी। रुक का सारा जिम्मेदारी इनको निकालतनी। एको काम अपना से ना करल ना, अभी ले आयरन हो ना। ई कैसे जल गइल? हम तो बन क के गइल नहीं हो। सटायन भाई। अरे ई का कइलू? मां शॉट जला देली। ई कैसे जरा देलू? एगो काम मने ढंग से नहीं खे हो तरह से। हम का सोच के तरह के जिम्मेवारी सब देहनी। मम्मी जी हम तो स्विच बंद करके गइल नहीं हो, पता ना कैसे जल गइल। हाँ त और जिम्मेवारी दो। बड़ा समझदार पतो बारी न तहार। देख ला मिंटू के फेवरेट शॉट जला देली। तू एकदम लापरवाह हो गइल बारू। दूसरा शर्ट दो। अब गायब करे इनका चाबी। ए माई, अपन कानवा में के झुमकावा दे ना, सहेली के यहाँ पहन के जाए के बा। जो भाभी से मांग ले। हम ना मांगे, तू मांग के दो। कनिया, ए कनिया, बुझाता सूतल बारी। लागत तो बा। चलो तो हम देखो तने। कनिया, ए कनिया, हाँ मम्मी जी।
तनी हमर कनवा में के बबनी के दे दता पेन्हे के मांगतिया। मेरी चाबी नहीं के मिलत। हई देख माई तहार जिम्मेदार बहू चाबी भुलवा देली। और दा जिम्मेवारी और दा। ए खोजा खोजा जल्दी, कहाँ रख दिल बारू चाबी बताओ तो, जल्दी खोजा। देखी नहीं हुए तो रख ले रनी हो। चलो चलो खोजल जाओ चाबी, कहाँ भुला देलू, ओमे सारा चीज के चाबी वही में बा। चली देखो तनी कहाँ रख देनी।